नमस्ते प्रणाम, हम बानी आप सबके छोट भाई प्रकाश कुमार ओझा और खेसारी यादव का फिर एक गाना आ चुकल बा जौन गाना के नाम बा सॉरी सॉरी सोना। और ये गाना खेसारी यादव और खुशी कक्कड़ के आवाज में बा और जेकरा मॉडल काम कइले बा डिम्पल सिंह और बहुत प्यारा गाना बा। एकरा में बार-बार कंटेंट उठावल गइल बा। खेसारी यादव के तनी हई लाइन एगो सुनी जौन गाना से कुछ मिलता जुलता बा। हई लाइन एक बार ई लाइन गाना के जौन उठैले बा खेसारी यादव जौन गाना उठैले बड़ा गाना में से एक बार गाना के उसे मिलता जुलता बा। तनी हई लाइन एक बार सुनी जौन मिलत गाना ई। बर्थडे में गइल रही। जी हाँ, पवन सिंह के गाना है जौन ठिकुलिया गाना पहला ही रहे ओकरे आगे के जौन क्लिप उठैले बड़ा ओकरा पे अपन अलग अंदाज में ई हिंदी में बोलले बड़े तो में भोजपुरी में बोलल गइल बा। और बात करी तो अगर हम वायरल कंटेंट उठावल गइल बा हई तनी एक बार लाइन सुनी गाना में। हई लाइन एक बार सुनी। इनका उतना खास कहे नहीं कि आई जो वायरल कंटेंट में हई वाला वायरल कंटेंट एक बार हई लाइन सुनी वायरल वाला। हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? और बात करें गाना के बाद तब गाना सब मिला जुला के कॉपीराइट करके जितना बा सब चुरावल मिला के सब गाना अच्छा कइले बड़े, कुछ बेहतर करे कोशिश कइले बड़े, लेकिन फिर भी इनका बेहतर हो पाई तब लोग। और गाना अच्छा बा। एकरा में गाना में हमार हई लाइन बहुत अच्छा लागल जौन गाना के एक बार हई लाइन सुनी जौन गाना में चांद चांद लगा था। हई लाइन सुनी एक बार। और खेसारी यादव जब वैसा गाना लावेले कॉमेडी टाइप के अच्छा लागेला। और म्यूजिक भी तो बहुत अच्छा बा, वीडियो क्वालिटी बहुत अच्छा बा। अगर इन नंबर के गाना के बाद दिखल चाहम तो नंबर 10 में से हम 8 नंबर दे और अपन विचार से और उनका बताई कितना नंबर दे। चलिए याद है नहीं बता सकते चैनल पे कॉपीराइट आ जाए। और बताई कि केकरा खेसारी यादव के गाना बहुत अच्छा लागल और कमेंट करी जाए जे भी खेसारी यादव के फैन बा। चलिए धन्यवाद, मिलते हैं नया वीडियो में। जय हिंद।